नमस्कार। अज असां MA फाइनल पेपर 9th B सिंधी नाविल जो विकास में नाविल जी परिभाषा ऐं उन जा क़िस्मनि जे बारे में पढ़ंदासीं। लेखक लिखे थो त नाविल छा आहे, नाविल कंहिंखे थो चइजे ऐं नाविल जूं कहिड़ियूं कहिड़ियूं परिभाषाऊं आहिनि ऐं उन जा कहिड़ा कहिड़ा क़िस्म आहिनि। इन्हनि जे बारे में विस्तार सां हिन बाब में पढ़ायो वियो आहे। नाविल हिकु साहित्य रूप आहे ऐं साहित्य आहे भाषा ज़रिए जीवन ऐं जगत जो इज़हार। ही साहित्य रूप जीवन जे चित्रण में विश्लेषण में कारगर हुअण सबबि अॼु विश्व साहित्य में सभ खां वधीक लोकप्रिय साहित्य जी सिन्फ़ जे रूप में मक़बूलियत हासिल करे चुको आहे। इंसानी मन जे गहराइयुनि खां वठी हिन वसीअ संसार जा समूरा कारनामा नाविल जे दायरे अंदरि अची वञनि था। संसारी यथार्थ जो इज़हार नाटक ऐं कविता में बि थींदो आहे, पर नाविल में उन जो इज़हार वधीक मुकमिल ऐं गहरो हूंदो आहे। कविता में कल्पना ऐं भावना जी गहराई रहंदी आहे, वरी नाविल में यथार्थ ज़िंदगीअ खे वधीक अहमियत ॾिनी वेंदी आहे। नाविल में ज़िंदगी जे आज़मूदनि जे चित्रण ते वधीक ज़ोर रहंदो आहे। नाविल जीवन जे तमामु नंढियुनि ऐं ख़सीस हक़ीक़तुनि जो इज़हार बि तमामु चिटाईअ ऐं सफ़ाईअ सां करे थो। नाविल मुख्य ॿिनि दिशाउनि में कमु करे थो ऐं उन्हनि ॿिन्ही जो वास्तो ज़िंदगीअ जे यथार्थ इज़हार सां आहे। उन जी हिकु दिशा आहे पात्रनि जी ॿाहिरीं जगत या सामाजिक यथार्थ जी ऐं ॿी आहे पात्रनि जे अंतर जगत इंसानी मन वग़ैरह या मानसिक यथार्थ जी। ऐं अॼु जे नाविल साहित्य में पोईं ॻाल्हि ते ई वधीक ज़ोर ॾिनो वेंदो आहे। शिल्प जे लिहाज़ खां बि नाविल ॿियनि अदबी रूपनि जे भेट में वधीक सहज आहे। नाविल निगार बि ॿियनि कलाकारनि जा सिर्जन ई आहे। हू जीवन खे जीअं ॾिसे थो अहिड़ा ई मॉडल हू पंहिंजनि रचनाउनि में पैदा करे थो। हू पंहिंजे अनुभव ऐं भोगियल सच खे हक़ीक़ी हालतुनि ऐं वातावरण में किरदारनि द्वारा इज़हार ॾिए थो। कल्पना, मनोरंजन या रहस्यमय दुनिया खां किनारो करे अॼु जो नाविल निगार समाजी ऐं शख़्सी ज़िंदगीअ जा ई चित्र चित्रण लॻो आहे। नाविल निगार ज़िंदगीअ रूपी इन ई खाण मां इंसाननि खे पात्र रूप में खणी तुज़ ऐं सिलसिलेवार रूप ॾींदो आहे। नाविल जी वस्फ़ या परिभाषा। लेखक नाविल खे पूरी तरह सम्झण या ॿ वसीला आहिनि ॿुधायो आहे। पहिरियों उन जी चेतना भूमि ऐं ॿियो शिल्प विधान या टेक्निक। हर साहित्यिक सुन्फ़ पंहिंजे युग जो इज़हार आहे ऐं युग सां गॾोगॾु उन में बि फेरो ईंदो रहंदो आहे, पर उपन्यास में तब्दीली ऐं विकास ॿियनि सिन्फ़ुनि जे भेट में वधीक थींदो रहियो आहे, छो त साहित्य जो ही रूप कंहिं ख़ासि परंपरागत संस्कारनि में ॿधल कीने। उपन्यास धारा में थींदड़ तकड़ियूं तब्दीलियूं उन जो सबूत आहिनि। तिलिस्म, अयारी, सिख्या, समाज सुधार, आदर्शवाद, यथार्थवाद, प्रयोगवाद ऐं अॼु मानव मन जे गहराइयुनि ताईं नाविल जा कदम पहुची चुका आहिनि। उपन्यास धारा में थींदड़ उन्हीअ तकड़े फेरे सबबि नाविल जी परिभाषा ऐं उन जी रचना जे विषय में काफ़ी मतभेद मिलनि था, छो त अनेक लेखकनि पंहिंजे निराले अनुभव ऐं तजुर्बे मुताबिक़ पंहिंजी सम्झाणी ॾियण जी कोशिशि कई आहे। वॉल्टर स्कॉट जे लफ़्ज़नि में नाविल हिकु अहिड़ी कहाणी आहे जंहिं में ज़िंदगीअ जे हक़ीक़ी मज़मूननि जो चित्रण रहे थो। क्लेरा रेव पंहिंजी परिभाषा में प्रोबेबल हक़ीक़ी ज़िंदगीअ ते ज़ोर ॾिनो आहे।
डब्ल्यू ऐं विलियम्स नसुर में ख़याली पात्रनि जे विशाल कलात्मक वर्णन खे नाविल सॾियो आहे। नाविल या अनासर। नाविल जा मुख्य अनासर आहिनि कथा, किरदार ऐं किरदार निगारी, गुफ्तगू, माहौल, भाषा शैली या इबारत ऐं उद्देश्य। लेकिन अॼु जे उपन्यास जी ओख डोख करण लाइ इहे मुक़ररु थियल मापा पंहिंजे पुराणे अर्थ में नाकारगार आहिनि। नयुनि तकाजाउनि खे निभाइण लाइ ऐं नयुनि संभावनाउनि खे साण खणी हलंदड़ अॼु जे नए उपन्यास में इहे अनासर अदम मौजूद बि मिलनि था। कथा ऐं प्लॉट ही नाविल जो हिकु मूल अंग आहे। कथा वाक्यनि या घटनाउनि जो हिकु गॾियल मज़मूओ आहे जंहिं जे सहारे नाविल जी तख़लीक़ थिए थी। वाक्यनि जो मेलाप जॻियासा या हुड़ खुड़ जे आधार ते अहिड़े नमूने कयो वञे थो जो कथा हिकु ॾोर में पोयल पंहिंजे मुक़ररु मक़सद ॾांहुं वधंदी रहे थी। अरस्तु अनुसार हिकु सुठे प्लाट जा 3 अंग आहिनि: शुरूआत, विच ऐं पुॼाणी या अंत। शुरूआत में कथा जो स्वाभाविक विकास, जिज्ञासा ऐं ईंदड़ घटनाउनि जो अणचिटो आभास हूंदो आहे। विच में कथा जे पछाड़ीअ ऐं मुंड जो मेल ऐं अंत में कथा जे शुरूआती कम जो नतीजो ॾेखारियल हूंदो आहे। कथा जो जिन अनासरनि जे आधार ते निर्माण थिए थो उन्हनि में थीम, मुख्य कथा, ॻाढो कथाऊं, उपकथा, ख़त, समाचार, डॉक्यूमेंट्स, डायरीअ जा पन्ना वग़ैरह अची वञनि था। हक़ीक़त त इहा आहे त बिना कथा जे उपन्यास जी कल्पना बि नथी करे सघिजे। हेल ताईं उपन्यास शिल्प में जेके बि नवां तजुर्बा थिया आहिनि उन्हनि सभिनी जो आधार कथा ई आहे। करो करे में मिलियल कथा, टिखड़ियल पखड़ियल या बेतरतीब कथा, कथाहीन उपन्यासनि जा प्रयोग थींदा रहिया आहिनि। इन करे ईअं चई सघिजे थो त उपन्यास जे अलॻि अलॻि अनासरनि मां कंहिं हिक या किन जी गैर मौजूदगीअ में बि नाविल जी रचना मुमकिन आहे, पर उन में कंहिं न कंहिं रूप में कथा जो अनासर अवश्य रहे थो। अॼु जे नावलनि में धीरे धीरे कथा जी पुॼाणी थींदी थी रहे। किन विद्वाननि जो इहो बि रायो आहे त कथाहीन नाविलनि जी रचना मुमकिन आहे। हू ज़िंदगीअ खे सिलसिलेवार नथा मञनि। कथा में वाक्यनि जो सिलसिलेवार विकास थियल हूंदो आहे। नेतशे जो चवणु आहे त जेके ॻाल्हियूं शुरूअ में ई मुक़ररु कयूं वेंदियूं आहिनि उहे अॻिते हली सच नथियूं साबित थियनि। हू बि ज़िंदगीअ जे वाक्यनि जो अहिड़ो सिलसिलेवार विकास मुकमिल कोन्हे जेको उपन्यास में रहे थो। अॼु जो जीवन बेतरतीब ऐं अणसोचियल घटनाउनि जो मज़मूओ थींदो पियो वञे। मतिलब त हिन बाब में लेखक नाविल छा आहे इन जे बारे में ॿुधायो आहे त नाविल जेको आहे उहो इंसान जी भावनाउनि, कल्पनाउनि खे हिकु जीवंत चित्र जे रूप में प्रकट थो करे ऐं नाविलनि जूं परिभाषाऊं अॼु जे नाविलनि, पुराणे नाविलनि में जे आधार ते करे कोन थियूं सघजनि। घणनि विद्वाननि जा नाविलनि जे बारे में अलॻि अलॻि राया आहिनि। के इन खे तजुर्बनि जे आधार ते था मञनि, के वरी इन्हनि खे ज़िंदगीअ हक़ीक़तुनि सां गॾनि था। इन खां पोइ लेखक इन में नाविल जे बारे में ॿुधायो आहे ऐं नाविल जे मुख्य भाग कथा ऐं प्लॉट जे बारे में ॿुधायो आहे। लेखक लिखे थो त अॼुकल्ह जा नाविल जेके आहिनि सिलसिलेवार कथाउनि जे आधार ते ई कोन लिखियल, बल्कि इन्हनि जा अलॻि अलॻि रूप थी विया आहिनि ऐं घणनि ई नाविलनि में त कथा हूंदी ई कोन्हे। अॼुकल्ह इन तरह जे नाविलनि जो बि विकास थी रहियो आहे ऐं रचना थी रही आहे। अॼु एसि ताईं पढ़ंदासीं, सुभाणे अॻिते।
हिन पाठ में तव्हांखे जेकी बि का तकलीफ़ हुजे, कुझु पुछणो हुजेव त तव्हां मूंखां व्हाट्सअप नंबर ते या मुंहिंजे नंबर ते सिधो फ़ोन करे मूंखां पुछी सघो था। धन्यवाद।